फल फल हरिया से दौरा सजवनिए मैया। फल फल हरिया से दौरा सजवनिए मैया कि मैया हो कांधे बहंगिया घाटे अइनिए मैया कि मैया हो माथे दौरिया घाटे अइनिए मैया। कहिए से मानवा में ललसा फुलात बा कब होई दर्शन हमर जिया कुलात बा। कहिए से मानवा में ललसा फुलात बा कब होई दर्शन राउर जिया कुलात बा। कोसिया भरवनी घाटे बन के तिवैया मैया। कोसिया भरवनी घाटे बन के तिवैया मैया कि मैया हो कांधे दौरिया घाटे अइनिए मैया कि मैया हो माथे दौरिया घाटे अइनिए मैया। पूरा परिवार ये मैया सब खुशहाल बा तोहरे दया से हमर घर उजियार बा। पूरा परिवार ये मैया सब खुशहाल बा तोहरे दया से हमर घर उजियार बा। चौमुखी घिउआ दियाना घाटे जरवनिए मैया। चौमुखी घिउआ दियाना घाटे जरवनिए मैया कि मैया हो कांधे बहंगिया घाटे अइनिए मैया कि मैया हो माथे दौरिया घाटे अइनिए मैया। असरा लगा के तिवई जल बीच खाड़ बा उगी सूरज देव हाली मनवा में आस बा। असरा लगा के तिवई जल बीच खाड़ बा उगी सूरज देव हाली मनवा में आस बा। बेटवा सूरजवा पर एक बार फेरी नजरिया मैया। बेटवा कुनलवा पर एक बार फेरी नजरिया मैया कि मैया हो का
बांधे बहंगिया घाटे अइनी ए मैया कि मैया हो